सबसे पहले रोहन के जोहार। आज हमने मंच में आदिवासी खिलाड़ी के प्रीमियर शो कर ली बहुत दिन के वेटिंग के बाद में आज फाइनली हमने के प्रीमियर शो होला किया और विदिन एक सप्ताह के बाद में हमने के सिनेमा का रिलीज हो जा। कहाँ कहाँ तक चलाई गया ये फिल्म? ये फिल्म के हमने के वेस्ट बंगाल में चली और बाद में हमने के आसाम में चली, झारखंड में चली और इस बार हमने इन्विटेशन पा ही नेपाल, बांग्लादेश वहाँ से इन्विटेशन पा ही। उसके बाद में हमने के इंडिया में और उड़ीसा से इन्विटेशन पा ही, उसके बाद में यूपी से इन्विटेशन पा ही। माने का जुड़ित हुआ था जहाँ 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 आदिवासी बना है वन हमने के कॉन्टैक्ट करा था और सिनेमा के लगे लगे बात तक चला था। एक सवाल रहा कि आदिवासी खिलाड़ी बहुत पहले से शूट होते इधर और बहुत पहले भी एक ट्रेलर माने या फिर एक गाना माने रिलीज हो चुके है, लेकिन इतना दिन गैप का लगा? अच्छा, ये बात तो सबसे पहला हमने के रुकवा डाला lockdown, cinema almost हमने के खत्म हो चुके रहे। उसके बाद में हम जब रिलीज करे के डेट के ऑलमोस्ट फिक्स कर रहे कि लॉकडाउन शुरू हो गया, तब हमने स्टॉप हो गई। स्टॉप फल पीछे हमने देख ली 2 साल पार हो गया तो सिनेमा थोड़ा पुराना हो रकम लग गया हमने के, तो हमने किसी नया सिनेमा ढुके लगे चेष्टा कर लिया और नया सिनेमा के ढुका ली ताकि सिनेमाटा up to date हो तो बोल के हमने और दोबारा शूटिंग करे शुरू कर ली। बीच में रकम शूटिंग करते करते हमने क्या किसी टेक्निकल प्रॉब्लम भी होला, तो टेक्निकल प्रॉब्लम के चलते हमने सिनेमाटा थोड़ा डिले हो गया। तो फाइनल आउटपुट देखे कर बाद में रोजे का लगे कि फिल्म कैसे चली हुई? एके तो मैं कभी भी नहीं कहबो कि मोर सिनेमा सुपरहिट माने आहे ऐसा बोल के मैं कभी भी नहीं कहबो, कारण राउरमान पब्लिक के डिसाइड करी एखान जे सिनेमाटा कैसन लगे, कारण मोर संगे के राउरमान अपना और प्यार दिला और बहुत भयानक से राउरमान 15 बार 20 बार आए के सिनेमाटा के देखला, ओहे आसरा में हमने सिनेमा के बना ही आदिवासी खिलाड़ी के राउरमान जैसे मोर संगे के देखला ओहे रकम दोबारा सिनेमा के आके देखे लगे और मजा लेबन बोल के हमने के फिल्म के कोनो रिलीज डेट एखन तक फाइनल है? रिलीज डेट हमने यह लेकिन देख नहीं पड़ा थी, कारण आई जी कई 2 दिन के भीतर हमने सेंसर बोर्ड में जब सेंसर बोर्ड में जब उमन सर्टिफिकेट देबे तभी रिलीज का होई। दर्शक मन ई मूवी के का कौन सा माध्यम से देखे के लिए पारबन? लास्ट टाइम जैसे हमने मोर संगी के चलानी असम में पेंडल शो चली और किसी जगह सिनेमा हॉल है वहाँ सिनेमा हॉल में भी सिनेमाटा लगी और वेस्ट बंगाल में भी इस बार हमने जैसे आसाम में मार्केटिंग कर ली वही रकम वेस्ट बंगाल में भी बार मार्केटिंग हुई और सिनेमा हॉल में भी चली, plus door to door जैसा कि हमने बोले बागान हर बागान में सिनेमा 2 दिन 3 दिन करके चली, हर बस्ती में सिनेमाटा 2 दिन 3 दिन करके चली। हमने के मोटिव इतना लगे कि जब सिनेमाटा टाउन में लगे ना तो सिर्फ छोड़ा छुड़ा के सिनेमा दिखाएगा, जब हम सिनेमा हॉल के बागान तक पहुँचेगा तो हुआ छोटो से बड़का तक सिनेमा के उपभोग करे लगे दवाएगा। तो सही लगे लास्ट टाइम जैसे हमने पेंडल शो कर, इस बार भी हमने पेंडल शो के लगे बगला से ज़्यादा इतनी करेंगे। हमरे के बीच में उपस्थित हैं सुजीत लाकड़ा जी, रोरे लीड एक्टर के रूप में ये फिल्म में काम करे, तो कैसे रहा रोरे कर एक्सपीरियंस? सब जन के जोहार। मोरले एक्चुअली हीरो के लिए तो बहुत चैलेंजिंग रहे, बट हाँ करके तो मजा आला और एखन पब्लिक के रूप में आशा करा कि मन पसंद करवाइन बोल के काम और विनती है। हमरे भी देख ली जे बहुत ही फिल्म ब्लॉकबस्टर है कर चांसेस एक बहुत ज़्यादा अच्छा खेल ही करना अच्छा ही एक्टिंग करे, तो आने वाला दिन में इकर से का उम्मीद है और कैसन आगे सोचे ई फिल्म के लेके? এটা तो पब्लिक ही डिसाइड करी, हम तो बोले नहीं पारबो, ताकि हम हमारे बाटे से हमने बेस्ट दिल और तब पब्लिक ही डिसाइड करी कि ब्लॉकबस्टर जाए कि आशा करा कि हमने भी वही तो चाहती कि ब्लॉकबस्टर जाए। सर राउर बटले यदि दर्शक मन के थोड़ा सा कोनो कहे चाहले? तो राउर मन के वह कहे चाहती कि आबा सब कोई देखवा सिनेमा के से एक बार सपोर्ट करवा हमने के सिनेमा के, ताकि हमने next plan next project और करके कोशिश करबो और मन के एंटरटेन करके कोशिश करके रहबो। मूवी के जरिए से का माने आम आदमी के हमनी कर आसाम वासी बा हमनी कर ऑल इंडिया में का मैसेज, कोनो मैसेज देवा चाहे ई मूवी के माध्यम से के तरह? सब मन के जोहार। मोर नाम लगे इसाक लकड़ा और आदिवासी खिलाड़ी में मैं मेन विलन के रोल का रहो और इस सिनेमा में बहुत अच्छा सुंदर मैसेज जाए। यह मैसेज जाए क्या कि तो ट्राफिकिंग के रूप में माने इस सिनेमा को बना दिया है। हम इनके ट्राफिकिंग को भारत में बहुत जोर से फैले और इस सिनेमा को देख के इससे एक तो फीलिंग हो कि मैं बाहर छोड़ी मन कमाई गया तो माने ये चैलेंज करे पारबाई और सोचे पारबाई कि इसे एक मैसेज आए और समाज के सुधरा पारबाई उसे मैसेज आए और शिक्षा के लेके भी मैसेज आए, हानि दारू कर लेके थोड़ा मैसेज आए। अच्छा अच्छा मैसेज इस सिनेमा के द्वारा में आए, अच्छा कॉमेडी आए, एक्शन भरपूर मात्रा में आए और हमके गान भी बहुत अच्छा आए। तो सह लगे इस सिनेमा का सब कोई देखे लगे आवा और हमके राउर मन सहाय करा, राउर मन आशा करा थी, राउर मन का आशा के द्वारा, राउर मन का सहाय के द्वारा से हमें ये आदिवासी समाज के कैसे हमें एकजुट में लाने के पार और आदिवासी समाज के एक भारत में हमें अच्छा से परिचय देख पार बोल के हमें आशा रखा। धन्यवाद।